आगे बहिनु आ ए हां का करो तारू हो का जने दीदिया का जने कहाँ गोई दीदिया के कहनी ए दीदिया खा के जाइए का जने मैं दीदिया के तेलो घसली जे कि ना घसली जा इहो तो सोचे के चाहिए काजी दीदी चिल्लात रही हमरा के कहनी है नु कि दीदिया आइल बिया अभी यही बार आइल बिया आ गोइल बिया लागत कि चाची जी के घर बा कहनी मौसी जी के जतनी बहरिया नु तब दिही माथ बांध दी त कते कि ना घूम के आते त बनी हां हां त कहनी के तनी ओकरा के करतड़ी आइए हम दीदी लबल भैया ना मन हमनी के नहीं के बोला चली उनको घरे बोली है केरा घरे हमनी घर जेकरा घर से अब बोला जाए त का करबो पहले ही चल गोलिया बात त लोग नु झगड़ा लड़ाई कर पहले आवत रही त जात ना रही ई बतिया करत रही ओहो तो ठीक बाटे ए कोने तन दीदिया के अपना से पूछ के तन तेल पानी ज दिन बिया त दिन तन सेवा संस्कार क द जा ओकरा के इना न कोई के छोटकी बहनिया बेटी बोले तो हमरा के मान जन ना कोली सब पतोया आवाज चारा भौजाई आवाज हमनी के ना करी ना जा शिकायत के मुकर उरा के कबो देले बनी हां त इहे कर जा एकदम हाथे पे ओकरा के लेले रह जा हमर दीदिया के ठीक बा पल भर खाती ओकरा के अकेला मत छोड़ा जा ठीक चलो हम जातनी देखतनी कहां बिया दीदी भेजतनी माने अभी मौसी जी माने ना ही जाई अभी माने हम एत खिसियाई मत माने अब आदमी कही कि तू जो दीदिया आइल बिया रे ढेर दिन के बाद आइल बिया तो हम लोग के बिया है में आई रहे आ फिर घूमे खातिर आइल बिया त तनी कुछ दिन अपन रह जाई कुल हमनी के ना कहल जाई ठीक बा ओकर जतना दिन मन करे उतना दिन रही हैं ठीक बा दीदी हमरा ठीक बा जतनी लिया आवे आ तू करिया खाना करिया लिया के तबे नु हां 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 कुछ को लबा कइले नहीं रहते दीदी जी कुछ को अपन बहिनी है त छिपाव तड़ी मौसी जी आइल बनी तब उनका के बनाई खियाई ना देमी न त जाके शिकायत नु करियन हो अपना घरे तो ओकर पतोहिया ना बनावत रहिसन ना खियावत रहिसन खूब टेस्टी बनैले बनी मौसी जी नु खाइम त नामे लेम कि हां एक पीस पतो बनैले रहिसन गइनी हितई में त खाए के सकस का पूजा ना होला खाए पानी के पूजा होला चाहे काम धंधा के पूजा होला सकलिए रखे का कर जब आदमी के पेटवे ना भरी या मन जो कोई के खनवे आदमी ना बनाई त कौन फायदा हो ज्यादा मैं कहिए देनी भतवा घटी ना नहीं दादा ना भतवा ढेर बटे ना घटी आहा कितना सुंदर गमकत त अच्छा लागत जातनी अब छोड़ा ये पे छोड़ के जातनी अब घर में जतनी गरम रही मौसी जी के जतनी तनी कह दी के मौसी जी चली खा ली गरम गरम के स्वाद कुछ अलग नु बा हो हां बनैनी खूब सुंदर मसाला पीस के जीरा मरीच तोरी मोर डाल देले बानी लहसुन खूब सुंदर पीसनी है पीस के या बनवनी है अच्छा हो गइल जाए द ठीके हो गइल हटे चटक त बनले बाटे उ गम कहता कि दू तीन घर पूरा हमर टोला गम की आज हमार एथी कइला से एक कनिया खाना बना देली बड़ू हां जी तो दीदिया के लिए काल में कहां कोई भी दीदिया उनका घरे नहीं के कने के खा पर टोप के रख दिए अभी मत करियो जा कोई के खियाइम ना जले मौसी जी के ना खियालेम जन्नी पहले खियालम तबे कोई के खियाइम ई जान जाई ऐसे हम खियाइम थोड़ी है कोई के खिया दियो निमन पीस कोई ले ली त हम का करम पहले हित ना ता आइल बा हित ना ता खा ली ओकरा बाद दे दोसर कोई खाई ई का सोचत आई जा कि हम सब कोई खिया दे हम पागल हनी का हम पागल ना हनी हम सन का हो ना हनी जा तनी बाहर दी का हो झड़वा लेके आवत अही रे दादा जे पे छोड़ देता तनी गरम में रही मार जाने ना के तो बोलावे लागल अब ना आइम हम हां खाना तो बन गइल बाटे खाना बन गइल बा काहे कहां बुचियावा हमर बिया ओए से त करे के तने ओने घूमी आई तले अपन बनी जाई अरे बाप हो बाप अभी बुझाता कि ज्यादा काम में व्यस्त बाड़ी सब बहिन हमार बिया ओकर सास नहीं की त का था ना फौजियत हो ताटे बेचारी के त लेके खा लेते नौकरी बाद बहिनी में खा ले नतिया क्वेश्चन भात बनौले बड़ी सारे हम चोखा भात पकवानी कितनी नाम का चाउर बना दिया सा तई देखो ना मछरियो पहिए बना देले बड़ी सा हां त जाए दा बहिनी के है आइल बानी आ बहिनी के गोतिनी हमर बहिनी ना लागी हो आ का खाते हमारी 500 हस मार जने कहत रन की अब ये सालिया वो ए भाई मुड़िए उहनियो के बानो बटले बाटे 500 से थोड़े ना
ज्यादा कहली सकिए दीदी तू अपन खा ल पी ल खाई तनी इहे बा कि तनी आदमी संगे बैठ के खाला न त तनी अमन साइन से खा लेबे जा तनी ए जाए ओइला पर जीजा लोग त किस्म किस्म के बाड़न ज्यादा अरे के कर निमन बनले बड़ सारे कौन बनौसी है हां ये बनौले है छोटा की कुछ को हम पूरा एकदम मछली में डलले न बाड़ी सा मैं कह का थरिया काजी ए माने हमनी से मंगती त रौरा के ना देती जा का बुची आए आहे जा बैठ के अथी करता रू अजी दीदी कहत रही मार के हमरा दीदी के ख्याल रखिया जा हमरा दीदी के मार मानजन करिया जा खिया जा पिया जा आए का ख्याल तू तो खुद लबर लाछन बहु दीदिया ए बुची का ख्याल रखे के बाबूची कौन जे मार जाने बुझाता कि दोसरा घरे गई नहीं ठीक कहलू है आई भात बाई जा ससुर उसुर खाए के बावन जा आ ओइ जे बैठ के खाए लगलू सब त नाश कर देलू कोई खाई गरम मसाला डालले बड़ू जीजा समोसा खिया था ना जमा के बाद हम बहिन का खा अब की बात दीदी कुछ बोल देम ना तभी हमरा के जानतो नहीं कि मैं भार उतार देबी कोन आज से चुहानी में लइकन कम खाना नहीं खिदिले ठीक लागता आया अपन तू जे बैठ के खा तड़ू ठीक लागता बुची बहुत देख आई मसाले का मूड़ी ना देख ऐसे हो गए ऐसे का कर देखा देखा चबा चबा कर देखा हलाला मुंह में फंस जाई बस तो जिया जी अजी दीदी का बनी हम नहीं खेलौ कहते आए मारला बोला मछली के हमर बहिनिया के ऐसे करे कहता रो कावन जी बोलता रो सुनाता उनका आवतनी कने हमर बहिनिया कोनो गलती नहीं खे का गलती करे बानी खाना खाता तो मैं के गलती के कौन बात बहनिया के बोलाता रो काहे ना बोलाई अबे जे खाई ना अबे लिया क्या होता नहीं सुनाता नहीं खाना उनकरा सब पागल या का खाना खाता नहीं का करत नहीं ना खाम तो हो कि ई करे कहां बखुला बोलता रे ज्यादा कौन बात ना हम बहिने नहीं है बोले थोड़े अरे काने बड़े कसा बैठले रहबे कि खय को लेबे हैं का बोलता नहीं जी क्या बोलता नहीं का बोलता नहीं माने हम का बोलता नहीं हम पहले उठी तो पहले उठ के हमरा से बतियाई का बोलता देख जज है का बेटी भइल बड़े तू हां हां जजे के भइल बन कहां बाड़ी के काहे काम? की आवत काहे नहीं की सुनत जी हम का रही लेके बैठल बड़ी आगे खाए के रो उठे के कहतन तो सुनत नहीं खे आए बैठ जा थौआ बाबा के कहले के बैठल बागे उन करे बहिन बहिन हां के आइल बही तना तो घर में हम आइल त बनी का अगर मैंने खाता त का दिक्कत बा करहिए लेके ओइ जे चूल्हा तरे चूहा नहीं है कराही लेके चूल्हा तो बारे बाबा के ए भौजी ये महिषासुर ले बड़ू घर में अपना महिषासुर हो हैं कपार एकदम बथ जाता हमारे जा तारा के जो कितना सादा से चलो भाई प्याज फाड़ के तनी मछई जरे तनी खाई भब जाई झूठा चूस चूस के धर दे काटवा ना तो उहे खाईब जाई तारा के एको गोना स्लाइटा होता है हमारा घर में ले जाके पिसौले इधर जता जी रौ दीदी के ढेर खातिरदारी कर अपने से खातिरदारी अपन करते तो हमनी के का करे के उनकर खातिरदारी दीदिया के हां मैं कराई के मुड़ा चूसताड़ी झूठ कर देले तब ऐसे कैसे हमारे बहन के तोन के बोलेलू सारे का है मैं गलती बोलती है ढेर ना हमार बहन जब तक ले कोई खाना ना देवले कार के अपने से को खा ना सकेले अगर आज तक ले अपने से कार के खाइत न तू को दोबारा आइल ना रही बुझा गइल? लवलू पे पिंगल पढ़े काय में बहन वैसे नहीं रहे पहले हाथी लेकर रहे हाथी आयो लेखा फैशन भाई अब तो दीवार में चल गुल ये साफ है ऊंट लेखा बोल ना रौरा विश्वास नहीं खेनु हमारा विश्वास नहीं चलो के चलो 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 देखो कहाँ चली? जाते दिखाओ दिखाओ ले जाके दिखाओ अरे कहाँ चलो चल चलो दीदिया देख ले रे दीदिया तू क्या करता इस रे ई क्या हो ए महाराज तू लाज है घर का पी गुल भाई इस आए तोरा खाते अपना घर में मैं गोतनी अपना दोनों गोतनी संभलावा तानी आ तू मैं घर के पी गुल भाई लाज है ए कतेल बन ना आए ए कतेल मोबाइल बने जा आए सोचली या कि घर का आदमी खोयन के ना खोयन आए सोचली बस को पूरा ले ले भाई राक्षस आई में घर में राक्षस देखो माने एक तार पेट कबो ना भरी बुझा गइल धर भाई धर
अच्छा तो ये बताओ जा जब बना के तुम लोग के छोड़ दिया जला खाए के का भइल रही छी मछली तू बुढ़ा गुलिस तोरा बुद्धि ना भइल रे हेमे को मैं मछलिया हेमे को तोरा बुद्धि ना भइल रे लाज नहीं के जितन को रौला बा को बहिन लोग के तो हम लोग कहेलु जाओ हमनी के खाइब जा हमनी के का खाइब जा हमनी के हमार गोतनी कहत रही हमारा ले लेकिन अब विश्वास ना करत रही हमर के बना जल्दी से। पहले बनी लगाई अरे तो हम का जाना तनी ना ना तू भौजी ना कर बनाई खूब अगर आई रहो बहिन हमारा होतिया आगु बहिन नु हां ए हां बहुत चूसताई हम्म। कोने आवा करिया बोल ई कौन तोर खाइला के डिजाइन हरे करे ना सुनी लगा दे कर ए महाराज जी बेड बिस्तर बानी है आ जाएंगे अपन जगह पर मोठ में जाई रहूगा देख लो नाम हसवा देलिस अरे नाम का जैसे खानदान गए वैसे खानदान की हो बड़ी अपना मरद के दस हैं मैं कल छुलिया से खास दे मुंह में बस बन गई बढ़िया से हम ना खाई दूध का ठम खाई हम ना खाई सीधे बात आ त का भइल बा ना तो इहे घर में रही तो हम ही रहो हम तो बोला बे ना कर खा जाई आज हम सांझ से फर के बनाओ तनी चली तोर पे खाना तोर पे के तैयारी करत चले आ चलो जीजा के बुलावा तनी फोन पर के बोले ना